1991 में आई थी फूल और कांटे। इस मूवी का बजट था 3 करोड़ और इस मूवी ने कमाई की थी 12 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही। उसके बाद 1992 में आई थी जिगर। इसका बजट था 2 करोड़ रुपए और इस मूवी ने कमाई की थी 8 करोड़ रुपए। ये मूवी हिट रही थी। 1993 में आई थी दिव्या शक्ति। इसका बजट था 2 करोड़ रुपए और इस मूवी ने कमाई करी थी 2 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 1993 में एक और आई प्लेटफार्म। इसका बजट था 2 करोड़, इसने कमाई की थी 1 करोड़ की और ये मूवी डिजास्टर रही। उसके बाद 1993 में एक और आई संग्राम। इसका बजट था 3 करोड़, इसने कमाई करी थी 4 करोड़ की और ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 1993 में एक और आई शक्तिमान। इसका बजट था 3 करोड़ और इसने कमाई करी थी 5 करोड़ की। ये मूवी एवरेज रही। 1993 में एक और आई दिल है बेताब। इसका बजट था 2 करोड़ और इसने कमाई की थी 2 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 1993 में एक और आई एक ही रास्ता। इसका बजट था 2 करोड़, इसने कमाई करी थी 4 करोड़ की और ये मूवी एवरेज रही। उसके बाद 1993 में एक और आई धनवान। इसका बजट था 1 करोड़, इसने कमाई करी थी 2 करोड़ की और ये मूवी डिजास्टर रही। उसके बाद 1993 में एक और आई बेदर्दी। इसका बजट था 2 करोड़, इसने कमाई करी थी 5 करोड़ की और ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 1994 में आई कानून। ये मूवी 2 करोड़ का बजट था, 3 करोड़ इसने कमाई करी थी और ये मूवी डिजास्टर रही। उसके बाद 1994 में एक और आई विजय पथ। इसका बजट था 3 करोड़, इसने कमाई करी थी 12 करोड़ की और ये मूवी हिट रही। उसके बाद 1994 में एक और आई दिलवाले। इसका बजट था 2 करोड़ और इसने कमाई करी थी 12 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही। उसके बाद 1994 में एक और आई सुहाग। इसका बजट था 3 करोड़ और इसने कमाई करी थी 12 करोड़ की। ये मूवी भी सुपरहिट रही थी। उसके बाद 1995 में आई नाजायज। इसका बजट था 3 करोड़, इसने कमाई करी थी 10 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 1995 में एक और आई हलचल। इसका बजट था 5 करोड़ और इसने कमाई करी थी 9 करोड़ की। ये मूवी एवरेज रही। उसके बाद 1995 में एक और आई गुंडा राज। इसका बजट था 5 करोड़ और इसने कमाई करी 8 करोड़ की। ये मूवी एवरेज रही। 1995 में एक और आई हकीकत। इसका बजट था 4 करोड़ और इसने कमाई करी 10 करोड़ की। ये मूवी हिट रही। उसके बाद 1996 में आई जंग। इसका बजट था 4 करोड़ और इसने कमाई करी थी 9 करोड़ की। ये मूवी एवरेज रही। फिर 1996 में एक और आई जान। इसका बजट था 5 करोड़, इसने कमाई करी थी 18 करोड़ की और ये मूवी हिट रही। उसके बाद 96 में एक और आई दिल जले। इसका बजट 5 करोड़ था, इसने कमाई करी 16 करोड़ की और ये मूवी हिट रही। फिर 1997 में आई इतिहास। इसका बजट था 5 करोड़, इसने कमाई करी थी 11 करोड़ की और ये मूवी हिट रही थी। फिर 1997 में आई इश्क। इसका बजट था 11 करोड़ और इसने कमाई करी थी 45 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही। उसके बाद 1998 में आई मेजर साहब। इसका बजट था 9 करोड़ और इसने कमाई करी थी 23 करोड़ की। ये मूवी हिट रही। उसके बाद आई प्यार तो होना ही था, 1998 में आई। इसका बजट था 8 करोड़ और इसने कमाई करी थी 38 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही। उसके बाद आई 1998 में सर उठा के जियो। इसका बजट था 2 करोड़ और इसने कमाई करी 3 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 1998 में आई जंग, जख्म। इस मूवी का बजट था 4 करोड़, इसने कमाई करी थी 8 करोड़ की और ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 1999 में आई कच्चे धागे। इसका बजट था 10 करोड़ और इसने कमाई करी थी 29 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही थी। उसके बाद 1999 में आई हिंदुस्तान की कसम। इसका बजट था 13 करोड़ और इसने कमाई करी थी 26 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। फिर उसके बाद 1999 में आई होगी प्यार की जीत। इसका बजट था 6 करोड़, इसने कमाई करी थी 18 करोड़ की और ये मूवी हिट रही। उसके बाद आई 1999 में हम दिल दे चुके सनम। इसका बजट था 16 करोड़, इसने कमाई की थी 51 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही। उसके बाद 1999 में आई थी दिल क्या करे। इसका बजट था 9 करोड़, इसने कमाई करी थी 20 करोड़ की और ये मूवी फ्लॉप रही। फिर उसके बाद 1999 में आई गैर। इसका बजट था 4 करोड़ और इसने कमाई करी थी 5 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 1999 में आई तक्षक। इसका बजट था 6 करोड़ और इसने कमाई करी थी 7 करोड़ की। ये मूवी डिजास्टर रही। उसके बाद 2000 में आई दीवाने। इसका बजट था 8 करोड़, इसने कमाई करी थी 12 करोड़ की और ये मूवी फ्लॉप रही। उसके बाद 2000 में एक और आई राजू चाचा। इसका बजट था 25 करोड़ और इसने कमाई करी थी 21 करोड़ की। ये मूवी डिजास्टर रही।